आई के करण लाग रही सै? वो तेरे बेटे ती चाय बनाऊं थी माँ। ओड़ पर लगे, हाँ? वो उठे ना सै के? उसकी आसंग ना थी माँ, वो लोट रहा था। आसंग ने के हो रहा उसका? ओड़ गाबरू। बुखार बन गया था रात ने। काम करेगा ना, जब आप ठीक हो जाएगा, ठा दे उसने। हमने है ना कदे गोली भी ना ली अर ना कदे म्हारा सिर दुख्या, राबड़ी पी लिए, चाल पड़या करते। किसी बात कहण लाग रहे हो माँ? बीमारी है, बीमारी में न्यू क्यूकर कह दूं, उठ ले तू काम कर ले। काम करे ना जिद किम्मे कोनी हो, ठाली पड़या का हो बीमारी भी। तो इब चाय बना के ठा दूंगी, गोली दे दूंगी उसने फिर, किमे खवा पिया के। चाह, चाह, चाह के मरी जो रहे हो, जिदे तो किमे न किमे होया रह सै। लासी राबड़ी खाया करो और रोटी खाया करो, उन तो ठीक होगे। किमे ज्यान आवे देही में। माँ, उसने एक हफ्ता हो गया, थारा गडरता बताओ भी कोना, और ना तम कदे बूझो के भाई के ज्ञान सै। ज्ञान ने बिजली पड़ रही है, ताप सिरवे तो होए जाया करे, फिर थारे गोडे टूट जा पहले ही। किसी बात कहण लाग रहे हो माँ, थारा बेटा है, थोड़ी तो दया धर्म दिखा लो। दया धर्म? बेटा है ना जिदे तो कहूँ, कमाण खातर होंदा होगा बेटा। हैं? हम न्यू बळद की ढाळ लाग्या है रे। हे भगवान, इसा कितना काम करा सै, और उसने छोड़, तन्ने के करे, इब काम तो न्यू का न्यू पड़या सै। मैं भी लाग रही थी माँ, अलमारी साफ करी थी, पहले उनके लत्ते जचाऊं थी। यो है ना, ठाली का काम होए, सांझ ने भी कर लिया करे अलमारी वाला काम तो, दिन में थोड़ा काम हो जाए के, काम तो बचण की मारी ना बहाने ना ढूंढ्या कर घणे। कोई ना, मैं इब कर लूंगी, वो गाबा भी पड़या भुंडा लागा था, संगवाया था पहले वो मैंने। एक एक बहाने तार राखी जागी जम्मा, हैं? किमे घेर का संभाल लिया करे, डांगरां धोरै जाके हलकण लाग रहे वे। ये बा तड़के तो जा आई थी माँ, ये फिर जा आऊंगी, दोपहर में पानी पी आऊंगी। हे भगवान, कह्या बिना काम में ना बने, आप भी सोच लिया करे, जमा आणी स्याणी कोनी तू इबे। ठीक है माँ, तम तो सारी हाण न्यू ताते होए रहो, मैं बना दूं कि ना बनाऊं उस खातर चा? बना दे एक कोपड़ी, एक एक कोप बनाइए। तू ना ले। काम का खर्चा करी जा ना, मैं कोन पीऊँ, मैं तो उड़ै बालां धोरै पी के आई सूं। फिर मैं दो बनाऊंगी, एक मैं भी लूंगी। हाँ, पी ले तू भी। ठीक सै। करे, चाह पी पी की चाय बरगे हो रे सै, काम करण का नाम कोनी लेना। आऊं सूं। बेरा नी के पटर पटर करे जा है। के बात थी? बहू गैल ऊंची ऊंची बोल रही। के ऊंची बोलूं थी? वो टिंगर इब लग ना उठ्या सै बचा। हाँ? दोफारा हो रहा सै, हैं? पुत्रा जुलम हो जाए तेरा, सवेरे सवेरे राजा करण का नाम हो जाए। अर के करण ला रहे हो बताओ, दोफारा हो गया, इतनी कोनी उठ्या है। कितनी कह लो, इनका तो समझ में आवा ही कोनी। कह लो के तेरी कमी सै या? के कमी, के सिर फोड़ूं, घणी कह के आई सूं इब्बी, फिर भी बोले, "माँ के बात होगी, आसंग कोनी उसकी।" मैं आसंग ने के हो रहा, ओड़ गाबरू का? ना ओड़ गाबरू है, आसंग कोनी, म्हारी सै न्यू को आसंग। न्यू को सर पै ताला धर दो म्हारे। अरे कसी पकड़ा तो दमड़ दमड़ कमावांगे थारे। शर्म तो कोनी आंदी, आसंग कोनी। अपनी तो सही, घेर का करके आई सूं इब, हैं? बोला, "माँ, मैं तो सवेरे गई नहीं थी, वे डांगर घाम में बंधे पड़े इब्बी।" तो इन्हें न्यू तो बता देने, वो करो नहीं, तो खाओगे के? किमे काम धंधा कर लियो। दो पीसे धंधा दुनिया लिकड़ ली कमाण खातर, थारे के बिजली पड़ रही है? बिजली पड़ रही इनका ऊपर तो। दोनों एक से हो रहे सैं, एक हो जा तो भी काम चाल जाए। अरे सोमबीर, सही क्यों रे? हाँ, तो भी वो भी उड़े। बेरा नी इसी औलाद सै, मन्ने को पड़ के सो जा, उठने का नाम नहीं लेंदे। इनकी पार क्यूकर पड़ेगी, मेरा समझ में ना हो या बात। पार के पड़ेगी, दुखी करेंगे ये सारी उम्र। ले, यो आ गया। अरे बाबू का बच्चा, इतना बैठने जगह कोनी पावे, न्यू को था। हाँ। या कोड ढांग रही, के बात है? किमे काम धंधा करने जी सै नहीं थारा? काम धंधा करने जावां बाबू। कोड पर जागा, दुनिया कमा कमा के उल्टी आण रही है, और तेरी तैयारी ये कोनी हुई है। ए मेरे क्यों डूबण की पकड़ रखी है, और डोड गाबरू छोरे हाथे लाओ और पाए बजावे। वो तो ठीक सै, मैं काल बात करके आया था एक तो। क्या की बात करके आया था? थारी बातें कोनी है इतनी काम की। तो न्यू किसके चल जावां बाबू? किसके क्यों चले जाओ? कमानी जगह थोड़ी सै। आजकल तो काम घणे, फैक्ट्री नहीं, किते जमींदारा काम सै। दिहाड़ी आलू दिहाड़ी बतेरी, और जिन्हें ना करना उसका की है? एक दुकान पर बात करके आया था माँ, उस पर जाऊंगा। अरे, किमे धंधा टोह ल्यो ढंग सिर का और ठिकाना का, और कमाई भी चोखी हो। तेरा बाबू ये काम चलाई जागे के थारा सारी उम्र? बाबू काम चलाई जावां, धंधा किमे घर का करां तो पूंजी लागे, पूंजी तो हम देंदे कोनी। हाँ, देख ले, बाबू खजाना तक बैठे है, अक देंदे कोनी, कित्ते ल्याऊं? कमा कमा के ना और जोड़ कर दिए, तो हमें तेरा पेट भर दिया, थोड़ा है। खजाना तो बाबू किमे जो लुका तुका सै वो थारे कने सै। और मजदूरी की बात करां तो मजदूरी रोज तो मिले कोनी, किमे घर का धंधा कर लिया किमे देओ तो। अच्छा, जितना तू बोलण लाग रहा, इतना ऐसा काम करे तो क्या कमी को रवे? और तू न्यू कह दुकान पर जाऊंगा, दुकान में 5-7 हजार रुपये देंगे, के कर लेगा उनमें, के खा लेगा? दिहाड़ी 1000 रुपये 500 मिलेंगे और महीने के 15,000 रुपये बने हैं। बाबू, आज इब तो तमने गिणा दिए, 15 बणे सैं। रोज की दिहाड़ी मिलती कोनी। क्यां तै कोनी मिलती? के बात है? थारे पै काम कोनी बणता, सुथरा काम करया करो। अगला आगे आगे साई दे राखै, बुलाए राखै, अगला का टोला ती मारो कोनी, अगला दूसरे दिन के इतरा करा रही है। काम तो सुथरा ए करां बाबू। कर लिया सुथरा। अरे सुथरा करो ना तो कोई नाटै कोनी काम नै, आगे तै आगे काम रही ए जा फेर तो थारा। एक दिन भी घर ना रहो फेर। मेरी बात सुन ले, उस साहब नै समझा दिए, 500 तेरे, 500 उसके, सांझ नै मन्नै 1000 रुपये चाहिए रोज। अर कित तै ल्यावैगा अर के करेगा, वो तो हमने देखणा दोनों भाइयां ने। खड़्या हो ले बे। ठीक सै बाबू, हाँ। देखां कोई मजदूरी। और देखेगा कि ना देखेगा, मन्नै कोनी बेरा। दो जम्मे दोनों एक से सैं। एक से? उसकी तो इबे ऊँघ ए ना उतरी होगी, चाह ना मिली होगी तो आँख कोनी खोलै वो तो चाह बिना। मेरी बात सुन ले, उन्नै समझा दिए, ना तो मेरे तै बुरा नहीं होगा। आज छोरे दी कह दिए, मन्नै कानां में दिए काढ। कदे आड़ै तो फेर बात छोलू लिए गए, मेरे छोरा नै कह है। मैं तो किते लोरियां की नाम लेंदी नै, हैं? मैं घणी ए सुणाऊं सूं, फेर मेरे लिए तो इनका धोरै धोरै का जा सै। सुणायोड़ी लगती तो कोई नहीं, सुणावै तो घणी ए सै। के फायदा सुणाने का? इनका तो सुणायोड़ी भी घी बरगी लागै सै, फूलदे जा सै। लागै सै, ना लागै सै। जा किमे रोटी टूक का जुगाड़ कर ले, पेट तो मन्नै ही भरणा है। ल्याऊं सूं ले। और के खा ले। अरे छोरे नै कह दिए, तावळ करके जाओ काम पे। कह दूंगी। कह दिया। सुणो के, सुणो हो, लो चा। अरे क्यां खातर ले आई, मैं गोली ले आई। कोई ना, चा ले ले। ले खड़ा हो ले, न्यू तो वा माँ ना जीण देती, आड़ै तू मत उठिए, पकड़। जीणा हराम कर राख्या माँ, मैं तो ना ठाऊं। माँ रे माँ जीण दे। के करवाणा है मेरे पे? मन्नै के मना करवाणा, उस माँ तै बूझ ले के करणा है। माँ का तो दिमाग खराब हो रहा है, अर गेल हो रहा करे है। जिद न्यू बेरा तबीयत कोनी ठीक है, तो आराम करणा रहा है, ठीक हो तो मैं अपने आप ही लाग जाऊं काम का है। माँ नै तबीयत तै मतलब थोड़ी है, पैसा तै मतलब है, कमा के ल्याओ बस। हाडे बेचणे पड़ेंगे मन्नै, जिस दिन की पीसे भूख मरेगी। बाळक तो लाए ना रही, नोट छापण की मशीन ला रही है। तो तू कह देंदी, न्यू वही गोली लेके सोया, थोड़ी देर सो लेने दे। मेरी इतनी हिम्मत है, मैं माँ कै आगे बोल जाऊं। तू माँ नै क्यां नै कहवै थी, तेरी तो मेरे ऊपर पार बसा रही है। मेरी तो किसे पै पार ना बसंदी, न्यून तै माँ अर न्यून तै तू, बीच में फंसगी मैं। ये दो एक मिनट और आराम कर लियो ना, तो सिर भी ठीक हो जांदा, यो बुखार भी उतर जांदा, ये दूणा चढ़ेगा। के मना हुआ, 2 मिनट में, 5 मिनट में, वा माँ इतनी सुणागी, मन्नै इतनी सुणागी, जणू तो बेरा ना हम उसके सां भी अक ना सां। तैं किमे काम की कहंदी तो तू कर दे रे। तैं आप काम तो मैं करूं। अरे मैं चाय बनाण खातर पतीला लेण जाऊं थी। चा बनाण खातर, चा बनाण खातर। सब बदन ले है या चीनी का कट्टा इसा ले आई थी, घोळ के नहीं पीचेंगे सरल दिन नहीं। मन्नै तेरे ती बनाई, मन्नै अपणे ती ना बनाई। अबे मन्नै पीणी ए कोनी थी। तैं क्यां खातर पतीला ठाया डसी, उल्टे काम तो करत है। अच्छा, मैं बेहूदी तेरे खातर चाय बणा के दे दी तै। हाँ, तो फेर पतीला तू ही ठा री थी, देख के जिद्दे गई होगी माँ ना को अड़े होगा करना है, नहीं तो बेरा ए कोनी लग रे। देख, मेरा दिमाग खराब तो करै मत ना, पहला तो माँ नै कर दिया, इब तू जी लेण दे यार। ले, क्यों पीसण लाग रहे हो बीच में? पी ले इब इसनै। ना ले जा, फूक दे तेरी ने सुसु, ले जाएगी थी। कित ले जाऊं? इब मन्नै तो एक कप ए बणाई थी, मेरी कहूं थी मैं माँ नै, माँ नै बोली, हाँ, तम चा पियोगे, सीत पिया करो, फलाण पिया करो, के बेरा के के कहण लाग। हाँ, तो फेर मेरे खातर क्यां तै ले बणा के, तो मेरे ना दाऊं आगे नाम करवाणा दा ये, या तो इसे कर राखो लठे। गलती कर दी, आज पाछै ध्यान राखूंगी इस बात का। ये खातर बणाऊं कर, मैं और पीऊंगे सदस्य, उन खातर भी फूक लिया कर फिर। माँ बणाण दे है, मुंजड़। मुंजड़ है। असल में तो तेरह ताली तू है, किमे काम तो करके राजी सै। गेल मैं पीसूं। सारी नींद खराब कर दी। अरे प्रदीप। हाँ भाई। मेरे यार टाइम सिर उठ लिया करे, क्यों कांस करवावै सै? अरे मैं रोज इसे टाइम उठा, तो छोड़ उन सारी बातां। चल भाई, देख ले किते काम धंधा, चल लिकड़ांगे। काम धंधा देखणा पड़ेगा, नहीं तो उरै रह नै तो कांस सै। ये बाबू की सुण के आया सूं, एक लाठी ठावै सै, एक धरै सै यार। आज जे सिर दुखै था, अर किमे काम ज्यादा हो गया, उस तै ताप चढ़ गया, हरकत होके ना गोली लेके लेट रहा था, मैं आज तो आराम कर लिया। अरे तो घर ही पड़ी पड़ी इलाज वो कोनी, बाहर नै चालांगा ना, चालदा डॉक्टर कै दिखा ल्यांगा, सुई लगवा ल्यांगा यार। डॉक्टर नै ना दवाई दे रखी, सांझी लेके कोनी आए थे के, न्यू कहा था एक दिन का आराम करणा पड़ेगा। वा बात बाबू कोनी सोचदा, बाबू तो न्यू मेरी बात सुणी, न्यू कह सै, 500 तेरा और 500 मेरा, बोले 15,000 रुपया महीने का चाहिए। कड़े तै ल्याओ चाहे। अपणे जिसे भी माँ बाप किसे बेटा बेटी के नहीं होणे चाहिए, जो अपणी औलाद की समस्या कोनी पूछ सकदे और ना सोचेंगे बीमार सै, बीमार सै, एक दो दिन रह जाएंगे, सारी उम्र तो पड़ी कमाण की। भाई, या बात तू सोचै सै, बाबू कोनी सोचदा। अर बाबू नै तो, माँ बाप नै तो कम तै कम न्यू होणा चाहिए, आज तकलीफ सै, तो आराम कर ले। एक काम कर लिए सोमबीर। के? ओड़ा कट्टे आला काम ले रख्या ना ठेकेदार का। मैं कट्टे तन्ने चका चका दूंगा, तू गेर लिए आज। मेरा तो खोआ कसूता दुखण लाग रहा है। तू आए तो मैं करा था, मैं तेरी आसंग कोन्या, तू आज कम काम कर लिए यार, मैं कर लूंगा। वो मंडी में काम लाग रहा है, सिरसम आली भराई आला चल रहा है। वो कर लेंगे यार। चल तो। ये बारे तो पंडा छुटवाना पड़ेगा। मैं तो 3000 रुपये ले रहा हूँ, बाबू तक दे के जाने हैं, और ये कड़े पड़ गए ना, तो भी साटे लागने। ना भाई, खाल तार लेगा, चल। रेखा। हाँ बेबे। क्या करे थी? बस के करूँ थी, वो तेरा देवर गया न्यू बिना चाह पी। ए बेबे, तू चाह की बात करे और तेरा जेठ रोटी खाए बिना गया आज। न्यू जाएंगे जीजी, बिना ही। माँ बाबू जब इसे हैं जिन्हें पैसे पैसे चाहिए। माँ बाबू की औलाद की तो किमे मतलब है ना। और माँ बाबू की तो के बात करी बेबे, कसूती कलेश राखें 24 घंटा। के सिर में भड़क राखें हैं कती, आधा बीपी लो तो इनकी वजह ते रह। हाँ बेबे, या भी साची बात कहो सै, सारा दिन सिर में दर्द कर दें सैं, तो भोंक भोंक के करड़ा काम हो गया इनका। कितना ए काम धंधा कर लो, कदे न्यू नहीं कहवें अक हाँ भाई, बहुआं ने न्यू करया है, छोरयां ने न्यू करया है। ए बेबे, मैं तो को बड़ाई की भूखी नहीं, घर में जा कलेश ना करें, सुख शांति से रोटी खा लेण दें तो सारा काम सही सै बस। या बात भी सही सै तेरी, तो देखिए कती सुखा राखी है तू तो, तू घणी हार माने है फिर भी। घणी हार मानण की के बात होती बेबे, 24 घंटा के कलेश तो खा ज्या। मैं तो फिर भी तार दूं एक आधी बात कानां पै के, पर के करूं जीजी, आज वो बिना चाह पी गया ना, तो मेरा भी कालजा कतर कतर करे। और बता दे। अपनी भी सहन कर ले। वे बिना रोटी खाए, चाह पिए चले जां सैं, फिर सारा दिन टेंशन रहे। सारा दिन टेंशन, और कितना ही काम धंधा कर ले, कदे न्यू नी, आके न्यू और कह के टिकड़े पाड़ो हो, न्यू करो हो, फलाण करो हो। और आप के करे, सारा दिन चुगली ठोके है वा लुगाइयां में बैठी बैठी। आप आली ना देख दी वा। बाबू भी किमे ना कहंदा, इसा ए बाबू सै। बाबू कुण सी घाट घाले सै? जमा रांड का गुलाम बनन नै हो रहा बाबू तो। बेकार है बेबे, के करां, म्हारी किस्मत इसी, हम इसे घर में आ रहे हाँ। के करां तो बेबे? के? हाँ? के होए दोनों जणी? किमे ना किमे ना माँ। माँ अर बाबू, के बात? न्यू घणी जाती बन गई थाम दोनों? न्यू ना कहे थी, बेबे तो न्यू कहे थी, माँ बाबू कित गए, चाय बना ले धरती। रहन दे, घणी सफाई तारण नै, सुणे थी मन्ने सारी। ना माँ, इसी कोई बात कोनी। गलत सोच। थारे गलत सोच सै कोई। अच्छा, और इब मैं गलत भी सोचण लग गई, इतनी हिम्मत है थारी। अरे गलत सोचण की के बात सै माँ इसमें, थारा बेटा बिना रोटी खाए गया, थम जमा दया ना आई के। फिर थमने बनाई कोनी होगी, मेरी क्या गलती है इसमें? बनावां जब ना थम निचला टिको। रोटी मैं बनाऊंगी थारे खातर। रोटी तो बना देंगे, घट्टू ढलण दोगे जब तो। 24 घंटे की कह सो। ले, ये डर नहीं हो गई, इतनी रोटी कोन खुआई मैंने कदे। हमने ना बेरो क्यूकर होगे, मणी तो इनका रोटी थम ढलण कोन देंदी। घणी जबान ना मारा कर मेरे स्यामी, बहू है ना, बहू बन के रहा करे। ना माँ, या ना मारती। तो बाहर बोलण लगी जमा ए। ना माँ, मैं तो कोन बोलूं घणी। ना बोलती माँ। ठीक। के जिक्रा कर रही थी? किमे जिक्रा ना कर रहे थे। के कहते बाबू? ना, बाबू का कड़े जिक्रा था, हम तो चाह न्यू कहां थे, माँ बाबू ना आए, चाह बना दे। ठीक सै माँ। चाह पी कोनी है थमने? बनाओ, चाह पियोगा के बना के ल्याऊं के? ना, मैं कोन पीऊं चाह, घणा खर्चा ना करया करो, देखी बरत्या करो सामान। ठीक। तो माँ इब न्यू करां, रोटी खाणी बंद कर दे। देख ले। तो और के? ना भूख सै तो टाल कर दे, जरूरी सै रोटी फालतू खानी? तो खर्चा कम कर दियो। ना, घणी नहीं बोलण लगी तू। तू चुप हो जा। कुछ ना कहती माँ अब। कुछ ना कहती, समझा लिया कर इसने। ठीक। ए बेबे, मेरा बस का सौदा कोन, तू ही समझा इसने। फड़का मार के कड़े जा है, काम कर ले। पाणी आ रे, नलके आ रे, पाणी भर लिया करो की। कर लेगी माँ, तू छो में क्या तैयारी है? छो तो थम दुआओ छो। ना। टाइम पर काम कर ल्यो ना, या जबान ना मारो, तो किमे छो कोनी मार मैं। कर लेंगे माँ, ये कर लेंगे। वो डर हो रही सै, क्यूकर ठाडी पड़ी यार, काम करते आनी इनका जी दुख पाई जा सारी आने। हमें करां माँ काम, और कौन करे है? बिटोड़ा का गोबर लाणा सै, ठीक सै, सांझ का दोनों जणी चली जाइयो। ठीक सै माँ। अरे उसने बाला के बहू ने कह के आई हूँ। ठीक सै माँ, चले जाएंगे। सै माँ, के सुद्धी बणे सै। खाओ नहीं, इतना काम भी करया करो। ठीक सै। अरे ऊपर इसका हीटर पे के चढ़ा रखा है? किमे ना चढ़ा रखा माँ, बंद ही होता है। बोले रे न्यू बोली, सखियां के मां करवा दिए परदेसी ना। चंद्रपाल है? कौन है? के गया? अच्छा, बड़ी रागनी गांदा चाले है, कड़े जा तू? कड़े जाऊं है, मेरा चंद्रपाल ने नाश कर दिया। नाश कर दिया? और सांग आ रहा, सांग देखण जाऊंगा मैं तो। सांग, सांग ना रहण दे, घर आला सांग तो संभाल ले। थारा सांग देखण जा, थारा है। म्हारा क्यों रे? घर का काम क्यों कर ले ने? मैं? हाँ। अरे चंद्रपाल, डूबण की पकड़ रहा है बुढ़ापे में, तू मेरे पे क्या जुड़वा होगा इबे? अरे सौ काम सैं छोटे मोटे मेरे यार। जा ना, बालक के बाहर भीतर का काम कर ले। सांगा में के धरया सै? बा, बा, बा करेंगे। हाँ, उनका मुंह, वो ओळू का मुंह पाड़्या करे ना, न्यू मुंह पाड़ी जाइए। तो बा बात तू करे, वो तो ज्ञान की बात बताऊंगे। मेरी बात सुने, ज्ञान किसी ने एक बात कह रखी है कि एक एक अक्षर कह गुरुजी ध्यान समझना चाहिए, और ध्यान के लेख छोड़ गुरुजी भगवान समझना चाहिए। मन्ने सत्संग में सीखी है। हाँ, हाँ, तो तू तो घणा ब्रह्म ज्ञानी हो गया भाई। मेरी बात सुन, सत्संग में जाकर तू भी ज्ञानी हो जाएगा। मेरी बात सुन ले, घर का काम तै बड़ा ज्ञान कित्ते कोनी, अपना घर का काम करो और सुथरी ढाल रहो। चंद्रपाल, सारी उम्र घर का ही काम करया है। अरे बुढ़ापा में तो थोड़ा बहुत किमे सांग सूंग ये देख लिया। किसा घर का काम करया सै, टाबर स्याणे होण दे, टाबरां जाओ काम पे, जाओ काम पे। तो चंद्रपाल, ये तो हर माँ बाप चाहवै, बालक स्याणा हो जाए, गाभरू हो जाए, सहारा बने। रे तो इतना थोड़ी हाय धन, हाय धन नहीं करया करे। मैं क्यां का हाय धन करूं? मैं तो किमे करता ए कोनी, मैं तो सांग देखण जाऊं ना, मेरे तो ही खामखा हेर के खड़ा हो गया। न्यू बता, जो हाय धन, हाय धन करता हो तो मैं भी कमाण जाऊं। इस बात नै समझा तू। तेरी ढाल मैं भी भाई अपना बैठक का ताला मार दिया, को कमरा ताला मार दिया, ताली गोज में राख ली। ताली क्यों? अपना धंधा करे, मैं खेत में जाता, बता। हाँ, हैं? दोनों धन तो कबूतर पाला। खेत संभाल के आओगा। खेत सारी उम्र ठेका ले रखे है। बालकां ने संभलवा दे, आप कमाओ। बात सुन, जितना हाड पां चालै ना, माणस ने काम करना चाहिए। हाड पां तो तू सड़क पर हो जा, कोटरा गाला रगड़ जाए, टूट जाए, फिर क्या रगड़ जाएगा, न्यू तेरा फिर अगला डंग टेकेगा। असल में तू जावे न्यू सड़क पर को कोटरा गाला रगड़ जाए, मैं क्लेम का हकदार हो जाए। रहण दे, मैं सड़क पर जाए कोनी, मैं मेरे खेत में जाऊं गोरे गोर। हम गोरे गोर उड़ो को भी आजकल मोटरसाइकिल का खांदे लिया, नए नए बालक को टांग ले जा तेरी कावड़ जी। ना बेरा पाट गया, तू सांग देखण किस तरह जा सै। क्यूकर? हाँ, रहण दे, सारी बात थोड़ी बता कर। अरे चंद्रपाल, मेरी बात सुन। मेरी बात सुन। वो छोरे सैं, वो खाली सलवार जम्फर पहरे सैं। तो फिर क्या हो गया? के हो गया की? ए, मन्नै उन गेल ब्याह करवाणा है, ऐसी बावली बात करे है। ए, मेरे उम्र का लिहाज तो कर ले किमे। बोले उम्र पुरानी धोळे आगे, न्यू जाणा रे दिन सोळे आगे, जात बिगाड़ेगी बुढ़ापा में तो। ए, जात ए बिगड़न लाग री सै। क्यों? उड़े मारे ढूंगे और भूंडे भूंडे बोल ले। शर्म कोनी आवै आदमी ने? भाई, मन्नै आवै शर्म, सुथरा बोल। ए, मेरे यार, मेरी ज्ञान की बात बताऊं ना। ए, ज्ञान की बात। गधे के आंख में घी घालै न्यू मेरी फोड़ है। ना, ना, तू तो निरा ए बटोड़ा है, सही बटोड़ा सै। ए, के साचली कह दी ना, जी जोर आओ सै। अरे, उम्र का भी तो लिहाज कर ले, को सुनेगा तो के सुन, तेरी के सुने? बैठे कोई आ जा, की बातें कोई। माणस, मैं माणस, माणस, और के बातें कोनी है। अरे, तन्ने तो अक्कल ए कोनी रे कती है। मैं इनको सूं, नरा ए तो गोबर सै, किमे समझे कोनी। ए क्यों? वो तो जा रहा। प्रदीप, गया कोनी आज काम पे? माँ, जाऊंगा, 10-20 मिनट घर नहीं बैठ लेने दिया करो। जमा दुश्मन ना ब्यौहार होने लग रहा है। अंधेरा हो आओ और अंधेरे हो लिकड़ जाओ। दुश्मन वाली के बात सै भाई, काम तो करना ही पड़ेगा। करण लग रहे माँ, और के ठाली बैठे हाँ। फिर तमने तो 2 मिनट बैठा दिख जाए ना माणस, उतारे जी ते कुचरनी हो जाए, कि उठ ले गद्दन अड़े ते। अरे कुचरनी की किमे बात कोनी, काम पे ना टाइम पे पहुंचना चाहिए। जिसका जाना है काम पे, वो भी कोनी कह सके किमे फिर। इतनी चिंता तो अगले खसम ने कोनी जितनी तन्ने हो रही है। और तन्ने तो चिंता वो काम की थोड़ी हो रही, तन्ने तो इनकी हो रही है। कदे ये घर ना रह जा, अगला इनती घर ना बैठा दे, और वो पीसे कोनी आवें फिर। तो न्यू बता भाई, पीसा बिना के घर चाल सै? ना, पीसा बिना कोन चाले, बालक मर जाओ तो यार, वो तो मेरी सासू के और वो हो जाएंगे फिर, हैं? ए भगवान, कहूँ तो थारा भला किए सूं, हैं? बता, मैं के रुपया न खाऊंगी एकली, सारे खांदे होंगे। पर सारे खांदे होंगे ना, तो एक आध माणस दिन रात लाग रहा, न्यू तो बिन साथ लेटण भी दिया करा है, आराम भी कर लेने दिया करे। कहा था ना, लोहा कोन बन रहा, अक इसमें कोई इंजन फिट कर रखा है, तेल घालो और चलो। हाँ भाई, रात घणी बड़ी हो आराम करने। बढ़िया। कह दे ना, तो दे मुंह क्यूकर बनाओ सै। साबत दिन है ना, वहाँ डोडो कट्टे, सारा का तू ब्रेक ब्रेक करने लग जाए, कदे चक्कर में नहीं यार, शर्म बात जा कुआड़े। ना भाई, मन्ने तो बेरा है कोनी, मन्ने तो कदे काम में ना करया। हम ही काम करने लग गए सो, इब तो यो घर न्यू चाल था। तन्ने कौन सी फली फोड़ी है, तो आड़े खेत में काम करया करती। जी करे जुआ कर ले, जी करे जुआ जोटा ला ले, वारला तन्नू कह दे, 400 कट्टे हैं, ये 400 ही गेरने 2 घंटे में। अच्छा, खेत का काम न्यू बन जा, फिर तेरा बाबू का बराबर लगी रहा करदी। ओ, रहण दे। रहण दे। मिर्ची बळद तू, डट जा बराबर में जुआ खाचण वाली। तो यो घर न्यू बन गया के ओडे, हैं? अर थम ओडर न्यू हो गए कि मैं खर्चा कोन लगा के, बिना ही कमाई हो गया। मैं आज दिन में भी काम करना है। मैं को राजनीति आला आदमी कोनी, मन्ने स्टेज पर जाके झूठ बोलने ते मतलब सै, ठीक सै, भाषण देने खाली यू काम कोनी, काम करना है, कट्टे ढोने हैं, तो दिमाग खराब ना करे। तने किमे काम तो बता दे, और नहीं तो अपना काम कर ले। मैं न्यू कहूँ थी, घर का सामान भी खत्म हो रहा, आंधी आनी वो भी ले आइयो। और रुपये कड़ गए फिर? रुपये कित गए? अरे खल आले ने दिया तेरा बाबू, बिंदोले आ रहे थे, खल आ रही थी। हाँ, 3 महीने का हिसाब हो रहा था उनका भी। और वो दूध कित बेचा करो हो? दूध डेयरी में जा सै। हैं, डेयरी वाला ती पे दिया। खर्चे थोड़े से के घर में, तेरा बाप तो लिए हिसाब, मन्ने ना बेरा। अच्छा ही फिर अगला खसम हमने रुपये कोन दे, सामान क्या के लियावां मैं? क्या था, दोनों भाई जान लाग रहे रे। हैं? एक के आए होंगे घर में तो। मेरी बात सुन लियो, हिसाब रखो हो ना तो ढंग से रख लियो, तमने रखना भी कोनी आंदा। 500-500 रुपये रोज आके तमने हाथ में दे दिया, म्हारे तो अठन्नी कोनी बचदी। हैं? कोई गांव वाला मिल जाए तो मोटरसाइकिल तै घेर ले जाए, नहीं पैरे भी धक्के खाणे पड़े हैं। थारा तो वो भी धर्म कोनी, 5-10 रुपये बालकां दे दे, किमे खाए पी लियो रे। चा लग हम पींदे कोनी, क्यों भाषण लाग रहे हो? हे भगवान, चा घर तै कोनी पी के जाओ, हैं? और आज मिले ना उनका लियाइए सामान। आगे भट भट बाजण ने हुए बराबर है। हाँ, ले आऊंगा। और चा चू पी ली के? ये कड़ियां गोजे पींदा नहीं मैं तो, जा कर ले काम तो। ठीक सै। हाँ, पी ली। के करा चा पी के ने? जो तुम्हारे क्या गलन का सोरी, हैं? को मतलब है यो? चा पी ली, थारा बोबा भर जाए थोड़ा है। ले जाऊं नहीं, मोटरसाइकिल वाला बिक गया तो पैरे धक्के खाणे पड़ेंगे, रुपया नहीं है रोज में। मेरा ने के कहा होंगी? आड़े क्यां बैठे हो? के बैठा सूं? बाबू तै लुक्या बैठा था। बाबू के खा है? न्यू लुक्या बैठा? खाण वाली बात सै, न्यू सै कि 500 रुपया पड़ा क्या पर? क्या में जा गया? न्यू कैसा चा गया? तू डैनिये नाम दी चाहिएगा। फिर डैनिये चाहिएगा, आज तो मैं दे दूंगी, पड़्या सै ले घर नै रुपया, दे दूंगी मन्ने तड़के रे। आज का तो पंडा छुटा है। न्यू आज का, आज का कर करके एक दिन काढ़ी जाइयो, कै दिन बचोगा? बचन, अरे तो आज मजदूरी कोनी मिली, किम तड़के मिल जाएगी, तड़के हो सके सै डबल बन जा। और तड़के भी अगले ने ना दिए तो? मैं के कोई न्यू सै ना मशीन सूं, अक मैं रोज दे ही जाऊंगी रुपया काढ़ काढ़। अरे तो सुख को एक दिन लिकड़े वो भी ठीक सै, तड़के की तड़के देखी जागी। सुक्का, सुक्का था, मैं तो तड़के लिकड़ के चले जाओ सो घर तै मारे रे। हमने वो बुड्ढा और बुड्ढी दोनों कलेश कर करके जमा सुखा दी मैं तो। कोई बात कोनी छेनी, बड्डा सै और माँ बाप सै, कह सके सैं कि माट कोनी, कोई उसका गिला शिकवा ना मान्या करो। बड्डा स्याणा सै, या बात तो थारी सही सै, लेकिन बड्डा स्याणा तो उन्हें समझणा भी चाहिए। रोज के अगला दिहाड़ी दे तो दे ना, कोनी भी देवे। देण वाला तो तेरी बात ठीक सै, आज नहीं तो तड़के दे देगा, मने दिहाड़ी तो कोनी बने रोज। दिहाड़ी कोनी बने, या ही बात तो ठीक सै, लेकिन रोज की बात उड़ा दी सै। अक हमने तो रोज 500 का चाहिए। 500 का चाहिए के? बाबू तो न्यू जमा न्यू भड़काएड़ा लाड़ सै ने, इसा हो रहा सै। उनने औलाद की कोई परवाह कोनी, उनने तो बस सिर्फ रुपया रुपया चाहिए। न्यू कोनी देखे कोई हारी सै, बीमारी सै, तकलीफ सै, काम मिल्या सै, नहीं मिल्या सै। एक दिन बाबू ने कही थी मैं, मो दिहाड़ी कै दिन करांगे, किम पैसा दे दे, घर का धंधा खोल ल्यां दोनों भाई। या बात तो ठीक सै, लेकिन न्यू कै दिन शर्माओगा थम, कै दिन बचोगा, कै दिन डरोगा और कै दिन शर्माओगा और कै दिन समझदारी वाली बात रखोगा? एक दिन तो स्यामी होणा पड़ेगा। अरे न्यू देखा था कि समझदारी वाली हो सै, नहीं इतना चल है। समझदारी होणा नहीं है कि कोई बड्डा थोड़ी ना हूँ भाई भैया कि भाई ये अनजान सै। अनजान तो कोनी। मने जितने दिखा सै इतने ठीक सै। जा तू चाय कॉफी बना ले। ठीक सै, बना के ले। और काढ़ के राखिए भाई, 500 रुपया दिए मन्ने। ठीक सै। प्रदीप, उरे नै, उरे नै आ जा। के कहो थे बाबू? के कहूँ था? अच्छा रे, तन्ने बेरा है कोनी मैं के कहूँ था? दो दिन होए तेरे टलदे नै। के बात है? ले वो पीसे दे। न्यू के धरती कानी देखा है, मेरे कानी देख है, ले वो पीसे पकड़ा। पीसे तो कोनी मिले। पीसे कोनी मिले? क्यों? काम कोनी करता? 30 तारीख ने देगा अगला। 30 ने क्यों देगा भाई? न्यू को 30 तक के खाऊं? घरां पीसे की जरूरत कोनी। बाबू, नू जायत कोनी दे जाओ बारणे। तम घर ने तो जुलूस काढ राख्या, बाहर भी कढवा दो। इसमें जुलूस वाली कौन सी बात होगी? करी दिहाड़ी मांगा है अगला पे, को उधारे मांगा है, भीख मांगा है। नू रोज ताते ताते रुपये कोई कोनी देंदा। ठेकेदार के धोरे रुपये हो तो पकड़ा दे है। इब वो नू कह भाई मेरा टाइट चाल रहा है, 30 तारीख तक तो रुकना ही पड़ेगा। न्यू को तेरा हाजरी लाहरी उम्र कोनी होवे, मंत्री बाट कोनी देखी जा। ठीक सै, काम न्यू को और घणा ए सै, और किते कर लूंगा। एक बात सुन ले बाबू। हाँ। अगला काम बना रखा फिर, उड़ा बतेरे फिर काम ना रखा तो काम घणे सै। और के काम ही बता, लैटरिन साफ करा, हम के करा? के आंट लग गए? के आंट क्यों, लग गए? काम छोटा बड्डा हो कोई? ताते ताते रुपये कोई कोनी देंदा बाबू, तामे घर ना, तामे तारा वाला राज चला रहे हो, बाहर नियम के हिसाब से काम चल रहा है। क्या के नियम हो सै, न्यू तो बता दे मने। दिहाड़ी वाला की नौकरी सै बताओ, अभी ना तनख्वाह देगा वो। बजट तो उसने पास कराना होगा। क्या का बजट पास कराओगा वो? बाबू, तने बेरा सही। एक बात तन्नू को तेरा ब्योते नहीं काम करवाने का, पीसे देने का, तो फिर तू काम ही क्यों करवाओ है? अगला का ना, महीना वाला दिन है। 5.5 लाख रुपया बजट बना है। तो 5.5 लाख रुपये भी ना ले वो, और तारी दिहाड़ी उस पर देना कोनी। गले गला साफ कर दिया वो। बाबू, तेरे तेरे बुझे काम ना करते उड़े, कम तै कम भी 1000 मजदूर लाग रहे हैं। अच्छा, 1000 लाग रहे हैं, फिर पीसे पैसे कोनी, चवन्नी भी ना मिला तमने, और फिर थोड़ा बढ़िए, तेरे गिट्टा तोड़ूंगा मैं। बढ़िया सोच है बाबू तेरी। मेरी सोच तो बढ़िया सै। हाँ। अपनी दिहाड़ी हाथों हाथ लेके आवे, दिमाग में किमे टेंशन है कोनी। ओड़ै जो सारे न्यू लाग जाए करण, अक ताते ताते रपिये दे दो और तू तो खा के भाज जाएगा और फलाण हो जाएगा, तो यो देश का काम ना चाले, ये फैक्ट्री कंपनी बंद हो जा, महीने तै बाद में पेमेंट आवेगा तो चक्कर में होंदा भी। तन्नै एक बात का कोनी बेरा। तो हम तो आड़े न्यू कह दो, रोज 500 रुपये ले गया, रोज 500 रुपये ले गया, काम मिले ना मिले, बालक ना दी टेंशन तो थारी हो रही है। क्यां तै कोनी मिलै काम भाई, काम का तोड़ा है के? कितने काम कर लियो, करके खाणिये नै किमे तोड़ा कोनी। आज जिन्नै ना ए करणा, वो हांडै जो धक्के खांदा। आज तू 30 तारीख की कह, देख लूंगा 30 तारीख की, के ल्यावैगा तू। 30 तारीख नै ल्यावैगा, वो जो भर के नै। और जो भाज गया तो के पुल बाड़ लिया उसका। तो भाज गया तो भाज जाएगा बापू, मेरे हाँ, तो जा मेरे टाटा बिट लागा, भाज गया तो भाज गया, किमे कोनी बिगड़ता तेरा। ठीक सै, मैं तो चंदा ही कोनी, घर नै रहूंगा, और उरे काम दुआ दियो आप। लिखा है। तो फिर मारूंगा। तो कोई खास आदमी होगा आपका, हम तो उड़ै कर लेंगे दिहाड़ी, पीसे तम ले लियो। ना, अपना काम आप तो हो गए। अच्छा, हाँ, काम और मन्नै दिहाड़ी तै मतलब सै। मेरी बात सुन ले, मन्नै पीसे चाहिए, सामने 500 नोट, और 500 का उस पर उन्नै मिल्या कोनी है, उसनै और बूझूंगा। उसनै भी कोनी मिले 30 तारीख तै पहला। कोई ना बेटा, 30 तारीख तै मैं उरे हूँ, मैं जांदा कोनी किते। 30 तारीख टोक लूंगा। माँ न्यू कह चा चीनी लेणी थी तो आप पीसे लेके अर चा चीनी ले आइयो। मेरी बात सुन ले, रोटी भी खाणी है, ठीक सै, 30 तारीख का करार तो दे दिया। तो फिर बाबू भूखे मरां, 30 तारीख नै रोटी खावां मैं। तो फिर घरां कित तै ल्यावैगा? अपणा खेत में मलियामेट हो रहा के? अक हथेली टिक री धरती। नहीं होया तो हो जाएगा। एक बात तो घरां कुआ खुद रहा है, काढे जाओ, घर खाए जाओगे। हाँ, तो रोज के भी लगे तो 500-500 रुपये ले गए तू, कड़े जीम के तमें। अच्छा रे, इसका मतलब मैं नशा करूं किमे? अक 500-500, मेरी बात सुन, थारे खातर जोड़ते हो किमे? म्हारे खातर यो के जुड़ा बाबू, तड़की ओड़ै रोड पे खड़े होणे न्यू हाथ जोड़ने पड़े दूर तै। अरे रोकिए रे, अरे बिठाइए रे, मेरी सासू का देख तो गाल बके है। अरे कोई उनको गेर ले जाए तो गेर ले, आधी दूर राम पटके। ना गाल नहीं बके, तन्नै जांदे न्यू कहते जमाई, ले तेरे खातर खाट बिछावां, खाना दिहाड़ी लेके जाइए, न्यू कोई ना करे, अगले काम लेंगे। साधन की बात करी बाबू मन्नै, तू कड़ै उल्टी पट्टी पर रहा, 10 रुपये भाड़े के भी दे दिया कर। भाड़े के कोई और देगा। अर फेर मेरी बात सुन, घणे मोटरसाइकिल चले, किसे का नहीं हाथ करके बैठा लेंगे, कोई को नाटै, सीधी नीत करके चल्या करो। ओ कर राखी है, रोंदा हजार मरे खबर ले आवे, घर तै बरड़ांदे लिकड़ो हो। तेरी माँ कही थी, मेरा धक्का तो सुते ठावां हाँ, उठे कोनी दोपहर तै ही, अर फेर इन्ना भाड़ा भी दे दो। अब नए नए प्रेस करके लत्ते पहरा दिया, ऑफिस में जा है। एक कट्टा में 50 किलो वजन है। हाँ, फिर? और ओकड़ के ऊपर को जा। और तू कुंगर हो रहा 100 किलो ठाण का, 50 किलो में किमे कोनी बिगड़े। तेरी वाली उम्र में 50 किलो का कट्टा है, खूब धर लिया करता। मेरी बात सुन ले बाबू, म्हारे बोटे बोटे करके और बेच दे बाजार में, अब्बल रुपया की बिकांगे। क्यों बेच दूं? काम करया करो, काम करते जोर पड़े है। म्हारे बोटे बोटे कर दे, बोटे तो तेरे करूंगा, 30 तारीख नै नहीं लाया तो पीछे मेरा बेटा तो भी के जाणेगा मन्नै। मैं न्यू कहूँ राई, बतेरा टेम हो गया बैठे नै, ये तो चाल घर नै। घर नै यार, इब जांदी फिर कांई होगी? वो बाबू सै नै, अड़खाड़े लाड़ तै भी ज्यादा सै। अड़खाड़े लाड़ की सुई तो लाग जा, उसकी सुई भी कोन लागै। सो मेरे भाई, 30 तारीख भी आगी तड़कै, रुपये तो देणे ही पड़ेंगे। और कित तै ल्यावांगे? अरे सिरदर्दी तो वा सै, 30 आगी, अरे 5-6 दिन हो लिया, वो ठेकेदार भी कोनी आऊंदा। अरे वो ठेकेदार में तो एक आधी दिहाड़ी बच रही होगी, रुपये तो 11 दिन के इकट्ठे हो रहे हैं दोनों आगे। अरे 11 दिन के इकट्ठे हो रहे, 11 दिन तो घर तै लिकड़ के गया सा, त्या कड़े तक। हाँ तो वाए तो कहूँ मैं। अरे एक काम कर ले, चाल घर नै, गोली दवाई लेके ना आराम कर लिए। घर नै लिकड़ जाई आराम कोनी, मेरे तो एक समझ में आओ सै। हाँ। घर तै लिकड़ के चाल। घर तै लिकड़ के चालेगा, बोली बात करेंगे तो किमे न किमे तो समाधान होगा। हाँ काका। किस तरह बैठे थे भाई? बैठे हाँ काका, बस न्यू है, वो काम कोन था आज। लगावां सां जिंदगी का धक्को। बणिया भी कोनी, दुकान बंद है, फिर घर नै जाओ और के करो हो? यो तो गोदाम है, पिछली साइड तो खुला यो। गोदाम सै? हाँ, और तो गाड़ी गुड्डी भरनी हो ना, जिधर गाड़ी लग्या करे सीधी। ये तो तो फिर आज काम कोनी के? ना। तो फिर उरे क्यों ठल्ली बैठे हो, घर नै चलो। घर नै काका बेरा सै, बेला बाबू का। पर बेरा न्यू खा थोड़ी गा, काम नहीं होगा तो बता किसके बड़ जाओगे भाई, बिना काम का काम सै, न्यू कह सै, बोले 500 रुपये चाहिए रोज, ल्याके दो, कड़े तै ल्याके दो। न्यू कह दे बाबू के जरूरी सै, कदे दिहाड़ी मिल जा, कदे कोन मिल जा, कोई लिमिटेड कंपनी में थोड़ी लाग रहे हाँ, अगर पीसे मिलेंगे न्यू। मेरी बात सुन दे काका, तेरे 6000 भी पड़े हैं तो हमने दे दे। भाई रुपये तो कोनी, रुपये थे ना उनके खल बिंदोले लिया और एक चीनी का कट्टा लेके बाजार में धर के आया। काका, म्हारे घर तो घणी भूंडी बन रही है, घर नै बड़न के चोर हो रहे हाँ। भाई नै कहूँ था, मैं देखी जाएगी घर नै चाल तू, अरे वो मानता ही कोनी। हाँ भाई, पूरा बैठी के पर पड़े, घर नै जाणा पड़ेगा, उडानी तो घरां जाओगे। काका, मेरी बात सुनी, हम ही घर नै जी जावां, म्हारा 6000 रुपया जुगाड़ हो जाएगा। यार, या कौन सी बात हुई, 6000 का जुगाड़ हो जाएगा? ना मिले तो के करोगे, घर नै बड़ोगे कोनी? पर इन्नै वो थानेदार कोनी बड़न दे घर नै जांदी। तो कह दिए बाबू, आज था कोनी, काम बंद था, आज सेठ आया कोनी। सेठ तो कदे तो आवेगा काका, न्यू के बोली बोली बात कर धक्का तो हमने एक झूठ तो बोल ले रखी पहला 30 तारीख की, एक और बुलवा दे तू। हाँ भाई, न्यू बैठे रहोगे फिर? ना, डेवा काटांगे उरे, हम तो रोज हाजरी मारां, उरे बैठ के जावां, परसों ओड़े बैठे थे। ए भाई, फिर सच्ची बता दे उसनै। साची बता दे, लठ कुण खाओगा? लठ कौन खाओगा भाई? साची एक बार कोनी, 72 बार बता दी बाबू। हाँ। रोज की काम कोनी मिलता, रोज की काम कोनी मिलता। न्यू कह बोले, मन्ने कोनी बेरा। तो एक काम करने का, दे दे 6000 रुपये, म्हारा काम चल जाएगा। अरे मेरे पा कोनी, मेरे पा वहां तो यार मैं के नाटूं था, तमने के ना थी बता। इसकी तबीयत खराब हो रही है, घर में चाल के आराम कर लेगा यो। अरे बुखार हो रहा है इसका तो। हाँ तो जी दे तो, रुपया का डर का मारा घर नै कोनी जांदा। 5 दिन हो लिया बुखार होंदी। 5 दिन हो गए, फिर दवाई पाणी ले आ रहे। क्या खा लियो? भाड़ा तो बैठण खातर कोनी देंदे, क्या साधन हम पड़ के उर लगा जा, 10 रुपये लागे हैं। गोली दवाई दुआऊंगा, मेडिकल हाल खुलेगा मारना का तो। कोई बात कोनी, तम डरो ना, मेरे सेती चालो, मैं चल लूंगा। हैं? और चल, तन्ने पहले दवाई दुआऊंगा भाई। न्यू कहेगा, बोले, जान का साधन सा, कहीं मोटरसाइकिल वाला हाथ कर लिया करो, उस पर बैठ के चले जाया करो। भाई, न्यू कहा करे, होया सट्ठी बुद्धि नट्टी, उसका तो होया दिमाग खराब है। न्यू कोनी, अब छोरे तो तबीयत ठीक सै कोनी, अब बेटा आराम कर ले, तड़के चले जी काम पे। मेरे ख्याल में तो वो मिल दादी का जाम्या ना, जिसकी बुद्धि खराब सै उसकी। बोली, कोई बात कोनी, आ जाओ मेरे सेती आ जाओ, कल दवाई दुआऊंगा और फिर घर नै चलूंगा, थारे सेती मैं किमी कोनी कहने दूं। आजा, डरे क्यों सै? ये आगा कदे बारणा मत उल्टा का, आप नुन्ना घेर का जरा मन भीतर बड़ना पड़े। अरे बेटा, तू क्यों चिंता करे? मैं थारे सेती चाल के कह के ना उसने, आ दाऊं भीतर चले जाओगे ना, उस तै बतला के फिर आऊंगा। ठीक सै तो। भाई प्रदीप, वो काका की भी शान तार लेगा, इसा माणस है। भाई की भी अरे बात किम्मी कोनी, मैं समझा दूंगा, न्यू किस तरह शान तार लेगा यार? दोवां के लिए एक और सही है। चल भाई। अपना लागेंगे तो काका का बंडा आ जाएंगे। चल, चल, फिर तो किम्मी कोनी कहा। काका ना आगे करांगे। न्यू कह देगा उसकी, इसी मजाल। कह देगा। चल। सुना है के? के करना रही है? क्यों, चाह पानी बनवा ले, पी ले। और के? देखा ए, चाह बना ले। के कपड़े कपड़े धो देंगे। हाँ, धो कुछ बाकी है। मेरा कुर्ता भी काढ दे, टंग्या सड़ दिया, ध्यान को रहा है। धो देंगी बहू, कोनी याद रही मेरे तो। ओ तेरा भला हो जाए, तेरा ये कुर्ता में क्या हाथ कर सके? हाँ, ठीक सै ले बहू, अब काम ले ले। हो गई काम करने। आ जाओ रे। खड़ी हो ले। नंदपाल, आ जा। आ गया भाई। यो के कर रहा तू? ये कर रहा हूँ, छोरे नै दवाई दुआ के ल्याया सूं। हैं? दवाई दुआ के ल्याया सूं। दवाई दुआ के ल्याया हूँ। और के? के हो गया? के हो गया? और आज तो वो पीसे लेणे थे ना, 30 तारीख सै, प्रदीप। पीसे बड़ गए पुंदड़ में। पुंदड़ पूरे ने सुन। और के? न्यू कुकर बोले नंदपाल तू? छोरे नै एक हफ्ता हो गया, और बीमार रह सै, तन्ने जमा ख्याल कोनी, इन्हें लेर काम पे भेज दे। बीमार कड़ा सै? की ढाल बोला नंदपाल तू? ठीक सै, डॉक्टर ने बताई सै भाभी, आंता में है ना सोजन आ गया। आंता में सोजन आ गया? हाँ, भूखा गया हाथी बर तो, और काम करे गाम में, और किमी टेंशन होगी। के कह रहे हो? क्या की होती? सही कहो हमें काका। टेंशन तन्ने कर दी। मन्ने क्यों कर दी? ले रपिए, ले रपिए, मेरी बात सुना, ये छोरे सै अक पीसे छापण की मशीन है? चंद्रपाल, किसी बात करे है, जब बालक कमाओगे तो पीसे ले आवेंगे। मेरी बात सुन, इन छोरे किमी हो गया ना, तो उन रुपया ने के सर पर धर के नाचेगा? अरे एक जोटा है, ले रुपया ने के सर पर धर के नाचा, कड़े है रुपये? अरे इन्हें ने कही थी, बोले बाबू 30 तारीख रुपये लेके देंगे। बूझ ले, नहीं कही हो तो मैं झूठ बोलूं के? मैं सारी बात बूझ ली इन पा। के? न्यू बोल्या, हम तो मेरा बापू डरा थे, जांदी है ना, मैं पड़े सै, ले रपिए, ले रपिए। बोले, काका, आधी बार तो काम मिला, आधी बार मिला कोनी, डरद्या ने कह दी तेरे ते। आज तू सोच पवन, रपिए अच्छे सै, औलाद अच्छी सै तने? औलाद जाओ भाड़ में, मेरे बाबू ने चाहिए रपिए, कित्ते ते लेके आओ। बाबू, मेरी बात सुनी, वो तो मेरा काका मिल गया, घर ने ले आया। नहीं, मैं और प्रदीप तो लिकड़ के जाता घर ते। अब बेटा, लिकड़ के क्यों जाओ? लिकड़ के, 30 तारीख का नाम ले रखा था थामी ने, वो ठेकेदार आया कोनी। अरे ठेकेदार तो आ जाएगा, ठेकेदार का रपिए तो तू 1200 मांगा है, बाबू के रे 7000 बता कितना देगा भाई तू? अरे जितना भी मांगा सब तो दे दिया री ने। देख बेटा, मेरी बात सुनो, मानू हूँ कि मैं लालच करया है, और लालच हर इंसान चाहवे है। फिर दूसरी बात, झूठ बोलण का तारा भी गलत बात सै। सीधी सादी बता देंदे आके ना, अक बाबू काम कोनी मिलता, म्हारे धोरै काम कोनी। चंद्रपाल, ये तो गलत बात थी, मैंने तो मां सीधी बता देना भाई, तुम डरो क्यों सो? दूसरी बात चंद्रपाल, के मैं फांसी तोड़ूं है, जी तै मारूं है, कम तै कम आके मन्ने बता दे, ये मन्ने तो न्यू कहे गए बाबू काम मिला है, और 30,000 इकट्ठे लेके दूंगा। ये मैं भी न्यू सोचे बैठा भाई, इकट्ठे लेके देंगे रुपये तो मेरा कही थी मैं या बात है, न्यू बोले हमें सच्ची भी कह के देख ली, वो को बण में को सण में। मेरी बात सुनो, आज सफाई तारै सै, रोज की माथा फूक्या करदा। बेटा, तो बाबू रोज की काम कोनी मिले। बेटा, या सफाई कोनी तारदा, इस बात नै मैं मानण लाग रहा हूँ कि गलत मैं हूँ। भाई, बालकां कानी रपिये रपिये देखेगा, मन्ने तो कोनी देख्या मेरे बालकां के ज्ञान है। हाँ। इस बात नै नाटदा कोनी, फिर या भी तो बात गलत सै ना कि झूठ का सहारा लिया। या बात तो मैं भी मानूं सूं, लेकिन झूठ भी क्यों बोली? हाँ। तेरे डर तै बोली, तन्ने इनका भय बिठा दिया, अक 500 रुपये लेके आओगे, नहीं घर नै नहीं बड़ जाओगे। भाई चंद्रपाल, इस बात के देख गलती मानूं भाई, तेरा मैं न्यू घुस्यान मानूं हूँ, अक तू इन बालकां नै घरा लिया, नहीं तो किमे उल्टी सुल्टी उल्टी के, ये तो लिकड़ जा रे, और फिर रोई जा रे। मेरी बात सुन, ये जियो ना, तो रुपये घणे आ जाएंगे, हैं, और बालकां का ध्यान रख्या करे। और दूसरी बात चंद्रपाल, एक बात और, जब बालक सै तो सब किमे है। हाँ। इन बालकां बिना रुपया करूंगा के मैं? भाई, मेरा आज अकल आएगी दिमाग में, अक बालकां बिना किमे कोनी, और सब तै बड़ा रुपया कोनी, संतान जरूरी सै। बिल्कुल। प्रदीप, अरे बैठ जा बेटा। ले बेटा, कोई बात कोनी, बैठ जा बेटा, बैठ जा। हाँ, सुन ले भाई, या दवाई सै, और एक हफ्ता आराम की कही सै, इसमें किम्मे नहीं कह देगा। अरे बेटा, एक हफ्ता कोनी बेटा, जब तक तू ठीक नहीं हो, ना काम की नहीं कहूंगा, तू अपना आराम कर। काम के बाबू, तामिन में मैं गिनूं किसी दिहाड़ी पर जरूरी कोनी कि 20-30 हजार रुपया ठा के देते तो घर का धंधा कर लेंगा। कोई बात ना बेटा, घरां रुपये है ना, अपना कोई बिजनेस शुरू कर लो, रुपये दूंगा मैं तमने, ठीक है? अरे भाई, तम के देखण ला रहे हो, म्हारे तो समझ में आ गई है, और म्हारा परिवार भी सुलझ गया है। सारे समझ में कोनी आया करे, घणखरे समझ में जब नाश हो ले है, नाश ना होण दियो। अपने बालकां नै, अपने परिवार नै सोच समझ के बोल बतला के राखो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।